ॐ गजाननभूतगणादिसेवितं कपिचञ्जं फलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं नमो गणेशविघ्नासनगिरिजानन्दन प्रभु सर्वविघ्नविनाशाय गणपते नमो नमः। ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभसुरेशं विश्वधारगगनसदृशं मेघवर्णशुभागं लक्ष्मीकान्तकमलनयनं योगिविधानं वन्दे विष्णुं सर्वलोकनाथं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले नासाग्रे वरवङ्गरताळे वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे कण्ठे च मुक्तावळी गोपष्टि परिवेष्टितं गोपालचूडामणि नमो नारायण महाप्रभु शङ्खचक्र गदाहस्ते नारायण नमस्तुते। ओं नमो भगवते वासुदेवाय नमः। नारायण नमस्तुते नरचो नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुद्रते मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिजात्कृपातमं वन्दे परमानन्दमाधव। मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं मधुसूदन मङ्गलं पुण्डरीकाक्षं मङ्गलं गरुडाध्वज मङ्गलं माधवरी मङ्गलं माधवरी मङ्गलं माधवरी मङ्गलाय तनो हरि। ओं कृष्णाय वासुदेवाय हराय परमात्मने प्रणते क्लेशनाशय गोविन्दाय नमो नमः। करागे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्द प्रभाते करे दर्शनं नारायण नमस्तुत्यम्। ॐ अखण्डमण्डलकारं व्यक्तजेन चराचरं तत्त्वदर्शितं जैनं तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। ओं धरित्री आकाश वन्दे पाताळे वासुकी तथा मर्त्येषु मद वन्दे वन्दे सचराचर गणे नारायण रुद्रे अंबिके भास्करे तथा भिन्न भिन्न न कर्त्य प्रभु पंचदेव नमस्तुते। ओं कर्पूरगौणं करुणावतारं संसारसारं भुजेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि। ॐ त्र्यम्बकं जजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमुख्यममतात्। जयन्ती मङ्गलाकाळी भद्रकाळी कपालिनी दुर्गा क्षमा शिवदात्री स्वः नमस्तुते। सर्वमङ्गले मङ्गले शिवे शिवार्थे साधिके शरण्ये त्र्यम्बकं गौरी नारायणी नमस्तुते। ओं नमो नारायण महाप्रभु जय जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुम्हें कदाचिते काळंदी तट विपिना संगीत करव मुदावीरे नारी बदन कमल साध मधुप रमा शंभु ब्रह्मा सुरपति गणेशाची तपद जय जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुम्हें जय जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुम्हें जय जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुम्हें। ओं साई नमो नमः शिरडी साई नमो नमः सद्गुरु साई नमो नमः जय जय साई नमो नमः जय जय साई नमो नमः जय जय साई नमो नमः। ओं तुम्हें माता च पिता तुम्हें बंधु च सखा तुम्हें विद्या द्रविणं तुम्हें सर्व मम देव तुम्हें सर्व मम देव तुम्हें सर्व मम देव नारायण महाप्रभु शंखचक्र गदास्ते नारायण नमस्तुते। ओं नमो भगवते वासुदेवाय नमः। जय जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भव तुम्हें मनोजोंग मरुतुलवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्ता वैष्णवता। 20 श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
जय जय महालक्ष्मी विष्णुकाराणी जय जय महालक्ष्मी पद्मनिवासिनी जय जय महालक्ष्मी दुख विनाशिनी जय जय महालक्ष्मी अति दयावती तुम्ब पद पंकज रे रहु मोर मते किंचित सुदया मते कर महामाई अति दुखे पड़ी न डाकुअछि मु विपद भंजनी तोर नाम अटे जेणु विपद रे पड़ी मुहि डाकुअछि तेणु न जाणई तोर भक्ति अति मूढ़मति कर जोड़ी तोर मुहि करुअछि स्तुति तोर नाम अछि जते के कही पारिब ब्रह्म नारदଙ୍କୁ ଯାହା ଅଟଇ ଦେଲ ସଂଖ୍ୟା ପରେ ତୋର ନାମ କରୁଛି ଗାୟନ ଜଗତ ଜନନୀ ମତେ ହୁଅଛୁ ପ୍ରସନ୍ନ ପ୍ରଥମେ ତୋ ନାମ ଲକ୍ଷ୍ମୀ କମଳା ଦ୍ୱିତୀୟ ତୃତୀୟରେ ନାମ ପଦ୍ମ ଚତୁର୍ଥ ହରିପ୍ରିୟ ପଞ୍ଚମେ ଦରିଦ୍ର ଭଞ୍ଜନୀ ତୋର ନାମ ଖ୍ୟାତ ଷଷ୍ଠରେ ବିମଳ ଆୟା ତୁଇ ଜଗନ୍ନାଥ ସପ୍ତମେ ଜଗମୋହିନୀ ଚଞ୍ଚଳା ଅଷ୍ଟମେ ନବମେ ଜାନକୀ ରମ୍ଭା ନାମ ତ ଦଶମେ ଏକାଦଶ ନାମ ପ୍ରତିଦିନ ଯେ ସ୍ମରଇ ଦରିଦ୍ର ବେତ ତାହାର ଲେଶ ନ ରହଇ ତୋ ନାମ ଜପିଲେ ଦରିଦ୍ରତା ହୁଏ ଦୂର ଧନ ସମ୍ପଦରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହୁଅଇ ଭଣ୍ଡାର ତୋର ନାମ ଧରି ଯେହୁ ବାଣିଜ୍ୟ କରଇ ବହୁ ଅର୍ଥ ଲାଭ ତାର ନିଶ୍ଚୟ ହୁଅଇ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ନୟନ ପଥଗାମୀ ଭବତୁମେ ଜୟ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ନମଃ।